प्रधान साहब, कड़े चाले अंगोछा कंधे पे गेर कने? वो मेरे एक छोटा सा काम याद आ गया। एक छोटे काम खातर घर के बड्डे कामां ने क्यूकर भूल गया तू? तने बेरा होगा, इब तो तने बुहारी पोछा ए करया है, और काम तो ब्याह आली सब्जी ढाला बच रहे हैं। और काम बच रहे हैं तो एक आधे दिन तू समड़ा दे करके ने। गाम की सारी लुगाई घर के काम करे हैं, बस तू एक इसी है जो साबत दिन ठाली बैठ के ने खाट की जेवड़ियां ने 1.5 साल की जगह 7 महीन्यां में तोड़ दे सै। जै नुए जबान लड़ाया गया ना, तो जेवड़ी जेवड़ी नी, तोड़ मैं तन्ने भी दूंगी। और रही बात दूसरी लुगाइयां के काम की, वो तो दो दो लोग भी करे हैं, हो जाऊं के उन्हें बरगी? ना, तू तो रहण दे। जो आंख खुलदी अपनी लुगाइयां ने पीटणा शुरू करे है ना, मन्ने उन लोगां बरगा होणा पड़ेगा। मर्द माणसां के काम बाहर के होया करें, अर तू मेरे पै घर के काम करवा करवा के ना बाहर के काम करण की आस ए कोन छोड़दी। फिर कर लिया कर बाहर के, मन्ने किसी डायल 112 आली गाड़ी बुला कर रोक्या है? पहला घर के काम करणे सीखेगा, जब तो बाहर के करेगा। घरां काम सीखोड़ा बाहर काम तो कोनी आवे, बाहर तो कस्सी का अर सर पे बोझ ढोण का सै। मैं सारी बात समझूं सूं, तू घणा पागल ना बणावे। सारी कित समझे तू? तू तो चौथे हिस्से की भी नी समझता। जै इतना समझदार होता ना, जो बातां में तने टाइम खराब करया है, इतने में तो घर का काम कर ले, और घर का के, बाहर का भी करके आ जावे। ले भी, इब तेरे तै मैं फालतू बातें कोनी करदा। घर का सारा बचोड़ा काम करके ने मैं कितना समझदार हूँ, या ए बात जचाऊंगा तेरे। हे भगवान, तने मेरे ते इतना बढ़िया लोग दे के ने मेरे 16 सोमवार के व्रत खराब तो ना जाण दिए। इन लिपस्टिकां ने तो नू समड़ावे है या सुसरी। चाह पाणी पीवे ने जब ढीले होठ छोड़ के ने पी लिया करे, या सारी लिपस्टिक इन गिलासां पै आ री। भाई, एक बार तावला चाल, घर उजड़ गया। मन्ने तेरे तै बताई थी रे, मखा तेरी बहू अर राजू दोनों एक टाइम पर पाणी लेण जा हैं, ध्यान राखिए, भाजगी होगी। तने मेरे धक्के मारे, इतने जुकर कान के नीचे काला टीका लाग रहे हैं, दो चार रपटे उसका कोन ला सके था? आज यो दिन क्यां ने देखणा पड़े रे? राजू, पाछे तो वा मन्ने भोलू गेल्या भी पाणी ल्यान्दी पकड़ ली थी, फिर वो मामला तो मन्ने दोनुआं के एक एक बोतल ला के सुलझा लिया था। वा एकली ए गई सै रूस के, तावला चाल के उन्ने ल्या। जब यो खुद की बहू ने लेण गया, जब तो सारे गाम ने लेके गया था, तेरी ने एकला क्यूकर ल्या होगा यो? भाभी, यो बतेरा समझदार है। खुद का ब्याह तै पहले बतेरी भाजदी बहुआं का गम्फी काढ के न उन्हें घरां छोड़ के गया है। ब्याह तै पहला बतेरे भले कर लिए, इब कित कोनी जावे काम ने छोड़ के। फेर के हो गया? काम ने तो यो फेर पकड़ लेगा आके ने। काम के मेरी बहू की ढाल भाज के जावे है? आजा रे भाई तावला, इबे तो अड्डे लगे पहुंची होगी। घणा धर्मात्मा पाकण की जरूरत नहीं है। चालण का नाम लेती ए के तावले घुंघरू बंधे हैं, काम कर ले। अरे तू इसा ए मर्द सै, लुगाई की माने? तेरे भाई पै सीख लुगाई काबू करणी। थोड़ी फालतू बोल दे शायद, ऐसा जचा के मुंह पर मारूं हूँ, कुबेर खाणिए की ढाल कई दिन लग गाल फूले रहे हैं। तो फिर इब तेरे क्यों सांस फूल रहे हैं? नू पीटेगा तो जावेगी, और वा तेरे पे मार खा खा कने सब तै घणी पिटण का वर्ल्ड रिकॉर्ड बणावेगी। भाभी, बिना गलती कोई हाथ ला के राजी कोनी। नू बता, सारा दिन तो बारणे काम करूं, घरां आंदी ए नू कहोगी, ये कासण मांज, या सुणदी ए गोडियां नीचे देण का जी करेगा, कोनी करे? तू ए बता भाई। हाँ, करेगा। देख के तावले ना भरी है, इतनी तावले तो कोई बंदूक भी ला दे ना, जब भी हां ना भरे इंसान। इसकी बातां पे एक्शन लेण की कोई जरूरत ना है। इसकी बातां के कारण तो इसका घर उजड़न लाग रहा है, और जे इसकी बातां में हां राखेगा ना, तो बस अपणा भी नहीं रहण दे यो। जा बाहर, बहू ल्याणी और बतेरे हैं गाम में। मेरे एक बल्या के समझ में कोनी आ रही, अक मेरा ब्याह कासण मांजण खातर होया है, अक वंश बेल आगे बढ़ाण खातर होया है। समझ में तो मेरे आ रही सै, इसने लोग नहीं, नौकर टोहया तू। कासण बुहारी आला काम करणा, ये मर्दां के काम कोनी होंदे। मर्दां आले काम तो मेरे की ढाल पांच भाइयां में बैठ के होक्का पीणा, घर का काम का हाथ नहीं लाणा, सारा दिन काचे कुर्ते पजामे काढ के चौधरी बण्या हांडी जा, ये होवे है। मैं तो नू सोच के आया था भाई धोरै, तू पंचायती माणस सै, मेरी बहू नै ल्या के ना समझा बुझा के ना मेरा घर बसवाओगा, पर मन्नै के बेरा था तू खुद ए जड़ै बहू कहोगी ओड़ै मुद्दा पाओगा। बस रे, मेरी इज्जत की बतेरी XYZ कर ली तनै। मैं वो ए पंचायती माणस सूं जो तू सोच के आया था। तेरे घर नै तो मैं इसा बसा दूंगा, जै घर में एक माणस भी नहीं रहोगा ना तो भी कोनी उजड़े। बात बताऊंगा इतने, वा घरां जाके आपका माँ बाबू गेल्या बात करदी पाओगी। एक बार चाल के हाथ पां जोड़ के उन्हें घरां ल्या, बात तो मैं पंखा चला के घर नै बता दूंगा। तावली ए बहकाए में आ जा है। मन्ने तेरे ते कह गई थी, अपना घर तो उजाड़े फिर रहा है, इब तेरे घर के गैल पड़ लिया। इब लग तो घर झोले खावै था, बसै तो इब गा। चौधरी माणस लत्ते धोण लाग रह्या है, कासण मांजण लाग रह्या है, अर जो यो सारा काम धंधा करके नै घर बसाया करै, वा मेरे नेट आला रिचार्ज नै भी खुद बरतण लाग रही है। चल रे, तेरा घर उजड़ जा, किमे 14 की साल है, चल। 14 के साल में तो के बेरा तन्ने कितनी ढाणी बसवा दी, कोई जरूरत ना गैला जाण की। परां नै हो ले, नी धक्का गेला टूट भी लेगी अर अस्पताल में भी पहुंच जाएगी। बहुत दाब के राख लिया तन्ने यो चौधरी माणस। आज तै घर का सारा काम तू करेगी अर मैं करूंगा सिर्फ चौधर। चल रे, रे ना। चौधरी माणस जमा बांस के घेर रखे है। ईब तो दूसरे की बातां में आके तेरा खून उबाले मार गया, पर जब तू सांझ नै आओगा ना घरां, तू अर तेरा खून चूल्हे पे बैठाए ते भी गरम नहीं होगा। बढ़िया, नू जी म्ह आवै जब झोला ठा के टॉप गेर घालण तै घर कोनी बस्या करै। माणस पै गलती भी होया करै अर उस गलती का समाधान भी होया करै। चल, एक बार उल्टी घरां चल। तम एक बार की बात करो सो, मन्ने तो घरां उल्टी जाण का सतक मार दिया, इब उस धोरै पार कोनी पड़ै मेरी। बढ़िया, घरां में नुए लड़ाई झगड़े चाल्या करैं, अर जै तू तीसरे दिन नू झोला ठा के जागी ना, तो तेरी पार और किते भी कोनी पड़ै। चल घरां। आड़ै कोई घणी देर तेरा आगे हाथ जोड़दा देख के नै नू और सोचेगा, अक आलबाद करके नै माफी मांगे है। इब लग घरां ए ना थी, इब इसा तावळा कौन सा खजाना पा गया जो मन्ने घरां ले जाके दिखाओगा? एक खजाना पावै कड़ै था, असली खजाना तो तू ए सै, अर तू ए घर छोड़ के जाण लाग रही सै। हाँ, मैं खजाना हूँ तो दो चार हाथ तू भी मार ले, दो चार असरफी तेरे हाथ भी लाग जाओगी। कोई लुगाई घर छोड़ के राजी कोनी, मजबूरी में छोड़ना पड़े है। ओहो बढ़िया, मैं तेरे पे वाए मजबूरी तो बूझणा चाहूँ सूं, जिसने यो तेरा झोला ठुआ दिया। मजबूरी जिसने भेजा है उसने कोनी बताई के? बढ़िया, नू भाजा दौड़ी में बात कोनी बताई जाया करे। घरां चल, दोनों नै आमी स्यामी बैठा के नै बूझूंगा, अर थारा इसा सुथरा फैसला करूंगा, जै थारा कोई जेवड़े बांध के भी खींचेगा नै, तो भी न्यारे कोनी पाटो। चालो भी, मन्ने भी इसा लागे है आज वो असली पंचायती धोरे गया है, नहीं तो नशा रहा करदा इतने इतने बोला करदे, अर नशा कम होंदे फैसला आली बात कहण ते पहले उठ के चले जाया करदे। आ जा। हाँ भाई, ये बता, या क्यां तै जावै थी? पायां तै जावै थी। पायां तै जावै थी, जब ए तो मेरे थ्या गया। जै किसे का गेल्या चार टायर आली गाड़ी में बैठ के जांदी होंदी ना, तो इब लग तो कोर्ट में जाके बटेऊ बदली पावै रे। वा बात बता, जिसके कारण या आड़े तै जाण पे मजबूर होई। इससे तो पूछ ले ना, मन्ने बताण थोड़ी थोड़ी शर्म सी आवै है। के बात है, बाळक बुळक कोनी होंदे के? ना, वा बात कोनी। फिर जो बात नहीं है ना, उसकी टाल करके ना, जो बात सै वा बात बता दे। अर रही शर्म आण आली बात, तो इस शर्म नै आण तै रोक के ना, फिर बता दे। यो कोनी बतावै, अटकै सूरज लिकड़ लेगा इतने भी, मन्ने ए बताणी पड़ेगी। बताणे के फिर तलाक होया पाछै पड़ेगी, इबे बता। देखो जी, और दिन तो सही काम करे था, पर इब 3 दिन तै ना तो इसने कासण मांजे है अर ना इसने लत्ते धोए। लत्ते कुकर धोऊं मैं? 3 दिन पहला चणाई कर दोड़ी मेरे बसोली लागी, अर उसतै पहले कासण बुहारी का सारा काम नहीं करया हो तो बता दे। इसी बसोली तेरी सारी आंगलियां कै कोन लागी, एक आंगली कै लागी है। एक पे पट्टी बांध के दूसरी आंगलियां तै धो दे। डॉक्टर काम करण तै नाट रह्या 2-3 दिन लग, पाछै तेरे बताण तै पहले सारा काम कर दिया करूंगा। जे तेरे पे काम कोनी करया जावे ना, तो मेरे पे भी आड़ै कोनी रह्या जावे। या चाली मैं तो, तेरी तो वाए बात। अर आप क्यूं सास भूलण नै हो रहे हो? न्यू कहो थे फैसला करवा दूंगा, करवाओ ना इब फैसला। थारा फैसला के करवा दूं? मन्ने तो मेरा फैसला और उलझा लिया। अरे गंदा, तू लत्ते धोवे है अर कासण मांजे है, अर मेरे आगे के बोल्या, बोल्या मैं तो पांच माणसां में बैठ के ना आराम तै होक्का पीऊं सूं, अर सारे दिन काचा कुर्ता पजामा गाड़ के ना चौधरी बणे हांडी जाऊं सूं। अरे गंदा, जै ये काम करे था तो तन्ने मेरे बसे बसाए घर पे बुलडोजर क्यूं हंडवा दिया? देख रे, इसकी बातां में आके ना मन्ने कितनी बड्डी गलती कर दी। राक्षस बन के ना उस देवी तै कितना उल्टा सीधा बोल के ना आया हूँ। जी तो मेरा इसा करे है, जणू इसकी घेटी में गूठा दे के ना इस गूठा नै काढूं ए नी। वा ठीक कहवै थी, अक यो खुद के नै तो उजाड़ी फिरे है अर अपणे नै और उजाड़ेगा। बढ़िया, जै तन्ने रपिये चाहंदे हो तो रपिये देऊंगा, जै किसे के हाड़ पां तोड़ने हो तो हाड़ पां ए ना तोड़ूंगा। जै तू असल बाप की है ना, तो इस्से कै ना रह जिए। चाहे जो कटोरा ठा के नै भीख मांगदा हो ना, उसकै रह लिए, बस इस्से कै ना रहिए कमीन का। चौधरी साहब है, चाल इब इस चौधर नै उसके पायां में टेकण का टेम आ गया। चल। ओहो भागवान, यो बैग कड़ै ठा री है? इसनै धर दे। इसनै तेरे हाथ में देख के नै मन्नै तलवार तै भी घणा डर लागै है। मेरे पै गलती होगी जो मन्नै उस फद्दू फड़ाके की बात मानी। अरे छाती ठुकमा, पेट सुकड़मा, ए रै होठ पान तै भी लाल परी, ए नाक सुआ सा, मुंह बटवा सा, आंख मृग की ढाल परी। आली की बात कोन मानी। के कहा था तू कि मैं चौधरी सूं और आज पाछे घर का सारा काम मैं करूंगी और तू चौधर करेगा? ना, मैं क्यां का चौधरी हूं था, मैं तो गंदा, बेशरम है, जिसनै बोलदे नी ना, सारयां में घणी शर्म आया करै ना, मैं तो वो सूं। तेरे तै गलत बोल के ना, मन्नै खुद का गळ अपणे हाथां तै भींचण की कोशिश करी है, अपणे हाथां तै। तू सिर्फ एक काम करया करदी, रोटी पोण का। आज तै उस काम नै मैं संभालूंगा, ठीक सै ना? इब तो राजी होगी? जुकर तू नू कहवै था ना, मेरे आगे तै हट जा, इब तू भी नुए मेरे आगे तै हट के मेरे पाछे ना आइए। देख रै, दूसरे की बात मान के नै नू बसे बसाए घर का धारा के टेम तै पहले बाछड़ा चूंग जाया करै। चल, इब तू ल्या इसनै उल्टी ल्याण खातर किसे नै बोल के। कर दिया नाश।